बताने का। यूं कहते हैं, हाँ, कि कोई बस्ती में रहता है, कोई पहाड़ में। ओहो। और तुम शिकार करते हो पर्दे की आड़ में। क्या बात है। कि कोई बस्ती में रहता है, कोई पहाड़ में। ओहो। और ये शिकार करते हैं पर्दे की आड़ में। हाँ। और तुम्हारी बला से दुनिया जाओ भाड़ में। हाँ। पर ये दो चार बुड्ढे लग रहे हैं किसी ना किसी के जुगाड़ में। देख ले, पेट भी ऐसा हो रहा है, जणू नौवां महीना इसने ही लग रहा हो। होठ भी फड़वा रहा है, देख ले, होठ फड़वा रहा है कि मेरा नाम है कोसी के धोरे के लिकड़ रहा है यो। क्यों, तन्ने के चेक कर रखा है इसे? दिखण लाग रहा, देख ले। आइए, एक बात आपके बीच में, और बात भी होगी रणबीर पद्मावत की, कि जब वो रानी पद्मावत बागों में उस रणबीर को देख लेती है, तो देखने के बाद उससे प्यार हो गया। और जब घर आई, तो जब सज्जनों किसी को किसी से प्रेम हो जाता है, प्यार हो जाता है, तो कुछ अच्छा नहीं लगता। बताया, माँ पूछण लागी, माँ से भी कुछ नहीं बात करी। सखी सहेली बूझने लगी कि बेबे के बात बणगी, किसी से कुछ नहीं बताया। किस प्रकार से वो क्या कहने लगती है, सुनेगा इस रागनी के माध्यम से। कैसे? अच्छा, अच्छा, यहाँ पे ऐसे कितने लोग हैं भाई जिन्होंने सच्चा प्रेम करा है? प्यार किस किस ने करा है? देख ले भाई, बूढ़े पहले ठावे हैं, किसे ने सच ए कही है अरसी। हाँ। बोला, कौन कहता है इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? पूरे होवे हैं जी। अरे कौन कहता है इन बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? और आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। हाँ, ये वह खतरनाक माणस है। ना, ना, भाई, और किस किस ने करा है प्यार? एक बार हाथ ऊपर उठा। इसने ही सबसे बत्ती कर रखा है प्यार। प्यार में खत्म हो लिया तू। इब तू प्यार करण का नहीं रह रहा। बाणिया है यो। इब तू प्यार करण का नहीं रह रहा, इब तो तू मिस कॉल मारण का रह रहा है बस। हाँ, बाणिया है, देख ले लाला जी। फिर न्यू सूख क्यों कर रहा है तू? रांडा बाणिया है। दोगला तो ना है। अब बाणिया तो मोटे मोटे पाया करें। आइए सुनेगा किस प्रकार से कति बिल्कुल नई तर्ज और कैसे वो रानी पद्मावत अपनी सखी सहेलियों को बताती है और क्या बताती है, कैसे। बोली, तीन रोज होए मन्ने तड़पती ने, ओए होए मेरे रणवीर, एक बार उठिए। हाँ, तन्ने ही कहूँ, हाँ, हाँ, उठ जा भाई। देख, एक बार पीछे को मुड़। हाँ, बस इसकी शकल देख लो। कोई बात नहीं, मेरा बुढ़ा बलम, पर काम चला लूंगी। इतना नू नू ना करे, घर ने जाके देख ले, कदे कोई और ही नू नू कर रहा हो। हाँ, कदे तू यहाँ स्वाद ले रहा है, घरे कोई और ही पंखा चलाए पाता हो। हाँ। अगला तो न्यू कहे, मन्ने तो खुली छोड़ रखी है। और किस प्रकार से क्या कहने लगी वो रानी? दिखे तीन रोज होए मन्ने तड़पती ने, बोली, तीन रोज होए। होए मन्ने तड़प दिन। ओ तीन रोज होए मन्ने तड़प दिन। कुछ ना खाई गेली। रे भैया की सूं जीजा की। दियो दर्शन करा सहेली। ए भैया की सूं जीजा की, दियो दर्शन करा सहेली। ए तीन रोज होए, ए तीन रोज होए मन्ने तड़प दिन, कुछ ना खाई गेली। ए भैया की सूं जीजा की, दियो दर्शन करा सहेली। ए भैया की सूं जीजा की, दियो दर्शन करा सहेली। 50-50 रुपए। उठ ले मोटे। 50 रुपए में तो मेरे होठों की लिपस्टिक भी ना आने की है, बड़ी महंगी लगाती हूँ। हैं? 100 रुपए में नहीं होता कुछ भी जी। हाँ भाई, 50-50 रुपए से मान सम्मान करते हैं, एक बार जोरदार ताली मार दो। और पहली कली के माध्यम से क्या कहन लगी? इश्क का नाग लड़्या मेरे तन पे, कित लुक रिया से चास के, परसों की बीमार पड़ी मेरी सारी काया तरस के। इसे मर्ज का वैद मिले ते, हाथ पकड़ लूं कस के। जवानी का रंग देख्या कोन्या, पीहर के मां बस के। गा लो गीत झूल लो हंस के। ए गा लो गीत झूल लो हंस के। आजा, ओए मेरे टोपे। गा लो गीत झूल लो हंस के। गा लो गीत झूल लो हंस के। बेशक मरूं अकेली, ए भैया की सूं जीजा की, दियो दर्शन करा सहेली। ए भैया की सूं जीजा की, दियो दर्शन करा। वादा करके सजन नहीं आया, वादा करके सजन नहीं आया, वो मिलन वाली रात आ गई। देख लो, इस ताऊ के भी किमे न किमे बवासीर की बीमारी है। हाँ, रुक, एक मिनट। ओहो, बस, घरां भी न्यूए देवे है इतने जोश से। ताई है या मरली? मरली है, चैनिया में है। मैं नू कहूं, ताई सै या जीवै मरगी? ना, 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 अगर ताई जीती होती तो तू इतना स्वाद नहीं ले रहा होता। हाँ, यूं कहते हैं भाई कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें तो हवा झाड़ देती है। कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देते हैं। और हरियाणा के इसे इसे बुड्ढे नहीं बिगड़ते, इन्हें भी म्हारे जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। और कैसे? तेरी मोहब्बत, तेरी जवानी, चार दिनों की है ये दीवानी। आ मेरी रानी ले जा छल्ला निशानी, आ मेरी रानी ले जा छल्ला निशानी। रुक जाओ, इतनी देर में मेरा रणवीर आया है। शर्म कर ले, तेरे यार दोस्त मेरे पे लाइन मारे, तू बैठा बैठा देख रहा है उड़े। हाँ। यो तो अपने नंबर की बाट में है। हाँ, बिल्कुल। और कलाकारी दिखाना आ रही हूँ और क्या बैंगन बेचना आ रही हूँ? आइए, कैसे? माँ मेरी मन्ने पूछण लागी, मैं कुछ ना बोली डर के। सौ सौ बात टाल जाती मैं काना के ऊपर। थम जाणो या मैं जाणू, मेरा हो फैसला हार का। गाड़ जले के जोश में भर के, गाड़ जले के जोश में भर के, काढ़ के टूम बघेली। रे भाइया की सूजी जागी, दियो दर्शन करा सहेली। रे भाइया की सूजी जागी, दियो दर्शन करा सहेली। ओए, ओए, ओए। एक बात बोलूं, थम तो स्वाद ले रहे हो, पर तुमसे बढ़िया और तुमसे ज्यादा स्वाद तो ये ले रहे हैं। स्वाद पूरा ले रहे हो, हैं? तम ज्यादा ले रहे हो। हाँ। अरे एक चीज और है। और जब से ना, ना, या देख, सुन। मैं कहूंगा या बात ना, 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 या देख, ये बुड्ढा बीच में। हाँ। इसने आंख भी नहीं झपकाई है, आंख भी जिसे नू कहवे हैं। फ्री में स्वाद ले रहे हैं। हाँ, फ्री में ले रहे हैं। हाँ। यो तो जिस दिन तक पता भाई, काली ना मानियो, न्यू डोढ खंड के बंदे पाछे तो आठ दे कलाकारां ने। दिनेश भाई, 2-3 दिन हो गए ना तो सोया ही नहीं, जिस दिन तो बेरा लग गया था हम आओगे। अच्छा, इनने साहब ने। हाँ। न्यू कह रहे हैं, इनने स्वाद का ही बेरा लग गया। न्यू कहे, 2-3 दिन तो सोए नहीं रहा। हाँ। जब तै आड़े फोटो आया है तेरा इंदौर। और गोरी है कलैया, पिन्हा दे मुझे हरी हरी चूड़ियां। ओ, गोरी है कलैया, पिन्हा दे मुझे हरी हरी चूड़ियां। अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलैया। और भाई, 100 रुपए से नरेश, रिंकू भाई, 100 रुपए से मान सम्मान करते हैं रिंकू जी। और 100 रुपए से हमारे अंक जी ने भी मान सम्मान किया, तहे दिल से धन्यवाद। हेलो। नंबर तीसरी कली में वो पद्मावत क्या कहने लग गई, सुनिएगा। सुपने के मां पैड़ जले की बूंदी पड़ पड़ टोई। आँख खुली जब कुछ ना दिखा, वो बिरद मिला न कोई। आधी रात। इसने घटा ले पेट ने, ना तो पेट ही पेट अड़ता होगा तेरा तो। यू पेट के दाब इबे मैं कांचली में थी। हाँ, कांचली में ही रहण दो। न्यू सारा झाड़ा नहीं लिया करते माणस का। हाँ। जणू भूरा बण के ले खुशबोई। ए भूरा बण के ले खुशबोई। भूरा बण के ले खुशबोई। भूरा बण के ले खुशबोई। रुत पे फूल चमेली। ए भाइया की सूजी जागी, दियो दर्शन करा सहेली। ए भाइया की सूजी जागी, दियो दर्शन करा। ओ तेरे इश्क का मुझ पे हुआ ये असर है। तेरे इश्क का इस पे हुआ ये असर है। ना दिन की खबर है ना अपनी खबर है। तेरे इश्क का मुझ पे हुआ ये असर है। तेरे इश्क का मुझ पे हुआ ये असर है। ओ छोरी। रुक जा, न्यू थोड़ी है। देख ले, न्यू छो उठ्या करे। ईब छो उठवाया है तने इनके। हाय मेरे अमरीश पुरी। और बढ़िया ढाल कहोगे नी दिनेश भाई, डॉलर लिकड़ेंगे, डॉलर। रुक जाओ, तन्ने के कह दूं? हाय मेरे लाडू, हाय मेरे पप्पू। देख लो कितना राजी हो रहा है। ओ। ना, ना। आरसी जी। हाँ जी। आरसी जी। हाँ जी। ओ एक छोरे का नया नया ब्याह हो गया। हाँ। और था सादा छोरा, और बहू आगी सुथरी। और भीतर बैठा बैठा नू कह रहा, बोला, तन्ने के कह दूं? धन्यवाद भाई फौजी। बोला, तन्ने के कह दूं? और बाहर बरामदे में उसका बापू खाट बिछा रहा था। उन्ने दो तीन बार सुनी, छो उठ्या, नू बोला, रे छोरी चोद, तू इन्ने माँ कह कर बाहर लिकड़्या, मैं देख लूंगा। ये तो मन्ने बेरा है शास्त्री जी कि तलवार पुरानी है पर काट वही है, कि तलवार पुरानी है, काट वही है। और ये हरियाणा के बुड्ढे बेशक हैं, पर इनके ठाट वही। ताऊ के तीनों फेसों में करंट आ रहा है। मेरे ही हाथ में था खंजर। हाँ, ना जी, वो तो ठीक है, पर आप भी पूरे नाना पाटेकर लग रहे हो। मेरे ही हाथ में था खंजर, जो सर कटा वो था मेरा ही सर। दिनेश जी, मेरे ही हाथ में था खंजर, जो सर कटा वो था मेरा ही सर। आग तो सारी बस्ती में लगी, पर जो जला वो था मेरा ही घर। जो जला वो था मेरा ही। यूं कहते, रुक जाओ शास्त्री जी, कहते हैं कि क्या कहें, कुछ कह नहीं सकते। भाई, बात अच्छी लगे तो ताली मार दियो। हाँ, कि क्या कहें, कुछ कह नहीं सकते। और शास्त्री जी, बिन आपके हम रह भी तो नहीं सकते। और कैसे? ये है ना, बेरा के है। आरसी जी। एक मिनट, एक चीज और, बेरा तन्ने इस गांव में। दिनेश जी। आड़े हरियाणा के जितने भी गांव है ना, हाँ। लगभग सारे गामां में, गामां ते सबसे बड़ा जंगल है इस गांव में, आड़े पाछे ने बोजड़े हैं। 551 किल्ला का। बोजड़े हैं आड़े। अरे इसा लागे है मने, ये बूढ़े जो कूद कूद आवे है ना, ये मेरे भाई इन पुलिस वाला की आड़े खाट घलवावेंगे, न्यू मानेंगे आड़े बेरा ना के बो रहे हैं इसमें ये। दिनेश भाई। हाँ। आरसी जी। हाँ जी। भूल जाएं तुम्हें ये नामुमकिन बात है, भूल जाएं तुम्हें ये नामुमकिन बात है, ना हो तुम्हें यकीन तो ये और बात है। याद रहोगे तब तक, सीने में सांसें रहेंगी जब तक, ये सांसें रुक जाएं तो वो और बात है, ये सांसें रुक जाएं तो वो और बात है। एक शास्त्री जी तो पूरे छुपा रुस्तम निकले। शायर की आत्मा प्रवेश कर रही है। शायर हैं। हाँ। आप क्या कर रहे हो? म्हारी गेले आ जाओ, पार्टी बन जाएगी। और छोड़ के न जा साथिया। हो, छोड़ के न जा ओ पिया, कि मैंने तुझको ये दिल दे दिया, ओ मैंने तुझको ये दिल दे दिया। प्यार मैंने तुझसे है किया। ओ, प्यार मैंने तुमसे किया। मैंने तुझको ये दिल दे दिया। ओ, मैंने तुझको ये दिल दे दिया। और बैठे नेमों की जाणे जो ना जाणे दूर खड़े। सब्र का पाणी गेर बुझा दिए, मद के डीग बड़े। कई कई बे इस मन में आवे, मर जा घोट गले ने। लख्मीचंद कद परखेगा इस मोती रे तले। और इश्क जले ने, इश्क जले ने, रुक जाओ, जैसी लाइन वैसा ही भाव। इश्क बहुत बुरी चीज है और इससे बढ़िया चीज भी नहीं है। इश्क जले ने, इश्क जले ने जान काढ़ के। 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 मुट्ठी के मां के। ये पूरे होए इनके तो पीसे। पीसे आपके भी पूरे हो रहे हैं। जान का वह या के पकड़ रहा है तू मेरे यार? देखिए बता, अगला शब्द नहीं सुनता, पहले एक बार किलकी मार के दिखाओ हरियाणा वाली। इश्क जले ने, ओ मेरे गंजे, इश्क जले ने जान काढ़ के। इश्क जले ने जान काढ़ के। मुट्ठी के मां ले ली। हाँ। के ले ली? जो लेवेगा, लेवेगा, तू क्या दिखता नहीं इतना इसका हाथ है। मेरा तो ठीक है जित है, इसका देख इसका कित है। इश्क जले ने जान काढ़ के। इश्क जले ने जान